गौभायते नानां पदये नमो नमो निजेरवे वज्रायण्यानां पदये नमो नमो वञ्जते परिवञ्जते तायिनां पदये नमो नमो निगङ्गणे गुणिमते तस्कराणां पदये नमो नमः दिगायभ्यो दिगागुण्डभ्यो मनसां पदये नमो नमः दिमर्गो नजञ्जाभ्यो वेन्तानां पदये नमः नमः अग्निगणे गिरितराय पुरञ्चानां पदये नमो नमः इदुमर्गो तन्वाय वजवो नमो नमः तन्वाने जावदिदाने वजवो नमो नमः आयतर्गो तद्वजवो नमो नमः विजितर्गो विदुर्वजवो नमो नमः स्वपर्यो जागृद्वजवो नमो नमः दयाने जादीने वजवो नमो नमः दिदर्गो तावद्वजवो नमो नमः दिवाभ्यासभापति वजवो नमो नमः सर्गो सपति वजवो नमो नमः अभ्यादिनेभ्यो विविधं वजवो नमो नमः गुणावति गुणति वजवो नमो नमो गणेभ्यो गणपति वजवो नमो नमो भ्रातेभ्यो भ्रातपति वजवो नमो नमो गणेभ्यो गणपति वजवो नमो नमः विरूपेभ्यो विश्वरूपे वजवो नमो नमः सेनाभ्यः सेनानि वजवो नमो नमो रतिभ्यो रते वजवो नमो नमः क्षत्रियासंकृते वजवो नमो नमः माभ्यो अर्विके वजवो नमो नमः रथजो रथकारे वजवो नमो नमः गुलाले व्याकरमारे वजवो नमो नमो निकाले व्यापुञ्जटे वजवो नमो नमः शनिभ्यो मृगये वजवो नमो नमः सव्यासोपति वजवो नमो नमो भवाय च रुद्राय च नमः सर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च कंठाय च नमः कपदिने व्युत्केशाय च नमः सहस्राकाय